सुंदर धुन हमार कदम भैया बजा दिल कि लवंगिया के पीस पीस बनौनी शरबत पर्वत छोड़ के आजा माई, आजा माई, रेडी कलरत पर्वत छोड़ के आजा माई। तब माने है नु कितना सुंदर भक्ति गीत जे गौले बा ओकर बाल बच्चा जियो। देवी गीत के माने ही साफ सुथरा होला। देवी गीत के माने कि दुआरा पर बाजे, अंगना में बाजे, बेटी बहन के सोझा बाजे, कोनो रोक छेक ना हो। बाकी एबार नाम केनु देवी गीत हो गइल बा। एबार देवी गीत कैसन गवाता, कैसन एबार देवी गीत गवाता। दुर्गा जी के गीत गावे के बाद एगो लवंग के नाव गीत में ध दी। गौरव जी बकिया में फटफटिया, ट्रैक्टर, टाली, जनरेटर, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा। हां ले चलो होने पांच कर्मा करा दो जीजा। घच उ देवीय गीत में बाजता। ऐसा जुग जमाना आ गई। छठ के गीत गावे के बाद तो एगो ठेकुआ करवा नाव गीत में डाल दी। बकिया में रहुआ दो चार गो छुरछुरिया पड़ाका के नाव ध दी, दो चार गो बमवा पड़ाका के नाव ध दी, तब वो छठ गीत में बाजता। हां जी दो चार गो नींबू फल के नाव देखो ना मंदिरवा के बीच कोई सेल्फी ना खींचे। ए माई देवी तहरा के चढ़ावत तनी गुरही जिलेबी, हमरा के दे तू लभर एगो हेवी। हां जो रात भर कपूर जराई। हां नहा खा के ई सब देवी गीत में ही आ रहल। धीरज भाई हमारे उपस्थित बड़न लक्ष्मी पूजा कमेटी बरियारपुर के माध्यम से सादर स्वागत अभिनंदन करम, वंदन करम। बाकी गौनिहार के माने ई है व्यास जब भक्ति रस में रहे तो सजिंदो लोग के भक्ति रस में रहे के चाहिए। अभी ना कि हम कहीं के गणेश बाबा आई ना, लाज के बचाई ना जी। और नीचे से बिंजू मास्टर बजावल चालू कर दे। का बजावल चालू कर दे कि पतिया नतिया पाटना बा आ देवरा ढोढ़ी चाटना। हालांकि कहा जाला कि अबरा के मौगी आ भर गांव के भौजी। हाई कैमरा कितना लागल बा भैया लोग। ई सब हमनी के बढ़ावे खातिर कैमरा लगाइले से। भोजपुरी के गांदा रहुआ सब नहीं करत। दो चार गो चुतिया मीडिया ला हो गइल बड़ा। हाथी हाथी माइकवा लेके। हां जी ऐसा माने कमेंट करता लोग गाना पर। अच्छा रउआ सब बताई ढोढ़ी पर पहले बेर गीत गवाइल बा तनके सब ढोढ़ी पर पहले बेर चंदन चंचल लखन नु गौले। तमाम ढोढ़ी पर गीत गवाइल बा। पवन सिंह जी गौले बानी कि ढोढ़ी हकी ना रह। तो जब तो हम ना देखनी कोनो मीडिया वाला गइले हैं कैसे उल्टा क के डाल दी है। दूसरका में आई, दूसरका में खेसारी भे गौले कि हम तो ढोढ़ी मुदल रहनी पियरी माटी से आ देवरा मुआना खोदे काटी से। आज तक तो जो ना देखने कोनो मीडिया लगइल हो कैसे तुमकर व्यवस्था ठीक बा, उनकर लमहर कुली व्यवस्था बा देखिए के डराइल बालो। बे कलू भाई गौले कि लेके भौजी के देवरे फरार हो गए तो केहू गइलो जवाब ना, केहू ना गइल। अभी एगो गायिका है गौले बड़ी इतना सेक्सी भाव में आज भर ढील दा ढोड़ी जानी छील दा अतरी में हो वाला फील दे तब हो जवाब तो केहू ना गइल हो। बाकी ई हमनिए के चलते पैसा कमाए के फेर में दो चार गो ऐसा चुतिया मीडिया ला जहर खाए सबके नहीं कहो ना। आज देश के सच्चाई अगर रिपोर्टर ना रहते तो हमनी के ना जानते जे कि देश में का होता। बाकी वही में कुछ अपन ऐसा बाड़ा। अरे महाराज अपन धंधा पाने अपन रोजगार चलावे खातिर काहे चंदन चंचल के गाना ई बाज गइल आ ओपर ई अपन एगो प्लान बना के साजिश करता लोग आ कि गनवे के संग संग हमनियो के चैनलवा के लोग देखे, व्यूअर बढ़े, यूट्यूब पर पैसा आवे तो हमनियों के दाल रोटी के काम चल जाए। अरे राम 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 उठावे के बाद तो तनी बढ़िया चीज पर उठाव लो जौना पर देश गर्व करे कि ना कुछ निमन काम रिपोर्टर करता। रिपोर्टर बने को बताओ कवि के जहर खिया देला सब। राम राम जे राइटर बा अशोक भैया हां महाराज इतना ओकरा के टॉर्चर कइल हो कि बेचारा पीके आर्यन जाके हॉस्पिटल में जहर खा के एडमिट हो गइले। लोग एडमिट करावल हम मुए जी के कगार पर पैसा बाड़न तो हम ना देखनी बरा ठीक बाड़न तो रवा सब दुआ करी आ कि भगवान उनका के स्वस्थ करस। रिपोर्टर बने के बाद
मनीष कश्यप बिहार के लाल हाँ जी सच्चाई खातिर कतही खूटा गाड़ी के खड़ा हो जाता अकेले अकेले रिक्शा वाला के 3 करोड़ दिवा दे हाँ तो वो सनका मीडिया वाले खातिर आप ढोली पर गीत गाते हैं कैसा गाते हैं बताइए बोलिए बोलिए चाचा जी बताइए ना। बताइए तुम्हारी माँ सुनाई हाँ चाचो की है उनका पहुंच रहा कि चाचा जी ये बताइए आप अपने भौजाई का ढोनी चाटे हैं कि नहीं अरे सरवते अपने बाबूजी से पूछना कि तू ए बाबूजी माई के को ढोनी चटोले बड़ा अरे राम राम अरे राम राम का छी बाकी छोड़ा